सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। विश्वोत्सव 18वीं जी-20 समिट आज से कैकन देश के शासनाध्यक्ष ले रहलन हे भाग। जी-20 रात्रि भोज में शामिल होयलन बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार गया जी में कैलन सीताजी पथ के उद्घाटन, धर्मशाला के भी आधारशिला रखलन। बाहुबली आनंद मोहन के बिगड़ल बोल, उ कहलन प्रधानमंत्री सुरमा भोपाली हथ। आदित्य एलवन धरती और चांद के फोटो एक साथे भेजल। उपचुनाव में 4 सीट पर विपक्षी इंडिया त 3 सीट पर भाजपा के उम्मीदवार विजयी घोषित होयलन। जी-20 में भाग लेवेला अयलन अलगे-अलगे देश के शासनाध्यक्ष। जापान के चंद्र मिशन के कैल गेल सफल परीक्षण। भारत बांग्लादेश के बीच होयल द्विपक्षीय वार्ता। भारत अमेरिका के बीच भी होयल द्विपक्षीय वार्ता। ब्रिटेन के दूसर बड़गर शहर बर्मिंघम दिवालिया घोषित हो गेलक। कपिलधारा स्थित गन्नीनाथ सेवा आश्रम में आज और कल मनावल जायत महात्मा गन्नीनाथ के जयंती। गया जी में हजरत इमाम हुसैन के याद में निकालल गेल मातमी जुलूस। अब कुछ खेल के समाचार। अमेरिकी ओपन के फाइनल में भिड़तन अल्कारेज और मेदवादेव। लियोन मेसी 8वां बेर बैलन डी आर के दौड़ में हल शामिल। 8 बच्छर बाद आईपीएल में खेल सकहत ऑस्ट्रेलिया के तेज गेंदेबाज मिचेल स्टार्क। चली चली एक बेर फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।